तवक्कलू इन कुंतुम मुस्लिमीन। रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। तमाम तारीफ़ों, तमाम तस्बीह, तहलील, तहमीद, तक़दीस, हम्द, सना, किब्रियाई, वलाई अल्लाह रब्बुल आलमीन के जुगाए जो कुल कायनात जो खालिक ऐं मालिक पालनहार परवरदिगार वहदहू ला शरीका है। दुरूद ऐं सलाम ला तादाद सलातूं रहमतूं खुसूसन इमाम कायनात खातमुल अंबिया वल मुरसलीन रहमतुल लिल आलमीन जनाब हज़रत मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जिनके ज़ाते अक़दस ते अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिना मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। बिरादरान इस्लाम, असां सभिनी के एक अक़ीदो समझण घुर्जे। कई असांजा अहिड़ा मुसलमान भाइर जिन इकरार कयो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, अल्लाह का सिवा कोई माबूद नाहे, एक अल्लाह ऐं मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो रसूल आहे। इन चवण के बावजूद, इन इकरार के बावजूद जुबान सां अहिड़ा त कलिमात अदा करे ॾींदा आहिनि, इहो न सोचींदा आहिनि त इहे असांजा कलिमात इहे असांजा चयल कलिमात असांजे इन कलमे जी नफ़ी था कनि। अहिड़ा कलिमात चई वेंदा आहिनि जो इंसान उहो मुसलमान मुसलमानी जे दायरे मां निकिरी वेंदो आहे। अहिड़ा कलिमात चवंदा आहिनि जेके हिकु मोमिन हुअण जे करे बि, मुसलमान हुजण जे करे बि मोमिन हुअण मां यानी उन मां ख़ारिज थी वेंदो आहे, मोमिन न थी सघंदो आहे। उहे कलिमात कहिड़ा आहिनि? घणो करे तव्हां अक्सर माण्हू खां ॿुधंदा आहियो, हू छा चवंदा आहिनि, जंहिं शइ में तूं यकीन कंदे तोखे फ़ाइदो थी वेंदो। अक्सर उन्हनि माण्हुनि जा इहे कलिमात अदा रुगो यकीन जी ॻाल्हि आहे। तव्हां कख में यकीन कंदो तब तव्हांखे उतां फ़ाइदो मिलंदो। हर एक जेड़ा समझंदा जंहिंमें असां यकीन कयूं उन मां असांखे फ़ाइदो मिले, ही उहे कलिमात, उहो अक़ीदो आहे जो इंसान खे मुसलमानी मां ख़ारिज करे छॾींदो आहे। असां हिनखे मामूली समझंदा आहियूं ऐं इहे कलिमात एतिरा त हिकु मोमिन जे लाइ या मोहिद जे लाइ तकलीफ़ ॾियण वारा हूंदा आहिनि, छो त इहो मुंहिंजो रोज़मर्रा जो कमु आहे। अर्रुक़यतु शरइया, क़ुरान करीम जूं दुआऊं पढ़ण कंहिं मरीज़ ते, अल्लाह जे रसूल जूं ॾसियल दुआऊं पढ़ण, जाइज़ मसनून दम करण या उनखे दवा ॾियण, इलाज करण। घणा वीचारा पोइ जाहिलियत में अची चवंदा आहिनि, साईं तो में असांजो यकीन आहे। ये अल्फाज एतिरा त ख़तरनाक आहिनि जो सोचे नथो त आउं ईमान मां पियो निकिरां। हा, यकीन अल्लाह जी ज़ात में करे, बाक़ी अल्लाह से उनजा असबाब बनाया आहिनि। इहो न समझे त मुंहिंजे ज़रिए मूं में यकीन कयो त हिनखे फ़ाइदो थियो आहे, कंहिं डॉक्टर में यकीन कई हिनखे फ़ाइदो थियो, कंहिं हकीम में यकीन कई हिनखे फ़ाइदो थियो। त असांखे सोचणु खपे
अड़ा कलिमात असां अदा कयूं जेके असांखे इस्लाम मां ख़ारिज न कनि त इहे कलिमात अड़ा ख़तरनाक हूंदा आहिनि जॾहिं असां सोचींदा आहियूं त बसि यकीन करे था हिन वटि वञो तव्हांखे फ़ाइदो थी वेंदो। हालांकि अल्लाह जो क़ुरान छा थो चवे, यकीन तवक्कुल सिर्फ़ हिकु अल्लाह जी ज़ात में करे। कंहिंखे ताक़त न आहे शिफ़ा ॾियण जी, कंहिंखे न आहे कंहिंजी मुश्किलात खे दूर कनि, कंहिंजी तकलीफ़ुनि खे दूर करनि। त इहो ग़लति अक़ीदो आहे त इंसान चवे था जंहिं शइ में यकीन कर। हालांकि कुरान करीम छा थो चवे, मोमिन जी निशानी छा आहे? इन कुंतुम आमनतुम बिल्लाहि फअलैहि तवक्कलू इन कुंतुम मुस्लिमीन। जेकॾहिं तव्हां अल्लाह ते ईमान आणियो था, इन कुंतुम आमनतुम बिल्लाहि, जेकॾहिं तव्हांखे अल्लाह ते ईमान आहे, अल्लाह ते ईमान आणियो था त पोइ उन अल्लाह ते तवक्कल कयो, उन अल्लाह ते यकीन कयो, उन अल्लाह जी ज़ात में एतमाद रखो। तवक्कल उन हिक अल्लाह जी ज़ात तव्हां अल्लाह जी ज़ात में तवक्कल रखो। ऐं अल्लाह ऐं इलाज कयां पियो, ऐं दवा वठां थो, ऐं मुश्किलात जहिड़ा कोशिशि कयां थो उन मुश्किलातूं ख़तमु थियनि। अल्लाह तुंहिंजे हुकुम खां सवा न थींदियूं। ऐं अल्लाह तोते मुंहिंजो यकीन आहे, तोते मुंहिंजो भरवसो आहे। तूं ज़ात जॾहिं हुकुम कंदे त फ़ाइदो थींदो, जे तूं हुकुम न कंदे दुनिया हिकिड़े पासे थी वञे कॾहिं बि फ़ाइदो न मिलंदो। भले सॼी दुनिया में यकीन करे छॾे, कंहिं शइ में बि यकीन करे छॾे, हता कि अल्लाह जे रसूल में यकीन कंदो त बि उनखे शिफ़ा न मिलंदी जेसिताईं अल्लाह जो हुकुम न थींदो। त मुसलमान जे लाइ अल्लाह जी शर्त छा रखियो? जेकॾहिं तव्हां ईमान आणियो था, ही क़ुरान करीम में सूरत आल इमरान जी आयत है, सूरत यूनुस जी आयत है। जे ईमान आणियो था अल्लाह ते, मुसलमान आहियो त पोइ तव्हांजो इहो कमु हुजे, तव्हांजो इहो अक़ीदो हुजे त अल्लाह जी ज़ात में तवक्कल कयो। बी जगह ते छा फरमाए, वअलल्लाहि फतवक्कलू इन कुंतुम मुमिनीन। मुसलमानी खां बाद में इंसान मोमिन बणिजी वेंदो आहे जॾहिं दिलि सां कलमो पढ़ंदो आहे, दिलि सां इख़लास सां कलमो पढ़ंदो आहे, अल्लाह ते ईमान आणींदो आहे त उहो मोमिन बणिजी वेंदो आहे। जे न कलिमात कयनि, कलमे जो असर उनके दिल ते जॾहिं थींदो न, उहो पोइ मोमिन बणिजी वेंदो आहे। न त आम मुसलमान, कई मुसलमान जेके सिर्फ़ ज़ुबान सां चवंदा आहिनि असां मुसलमान आहियूं, पर जॾहिं हू मुसलमानी वारा कम कंदा उनमें सब खां पहिरीं तौहीद हूंदी, अल्लाह जे रसूल जी फरमान बरदारी इत्तिबा इताअत हूंदी, इस्लाम जे दायरे में हुजी कम कंदा, नेकियूं कंदा, उहे शख़्स आहिनि जेके मोमिन आहिनि। अल्लाह फरमाए थो मोमिननि खे अल्लाह ते तवक्कल कयो, भरवसो कयो जेकॾहिं तव्हां मोमिन आहियो। जेकॾहिं मोमिन आहियो त अल्लाह ते भरवसो कयो, अल्लाह में जी ज़ात में यकीन रखो। मोमिन जी निशानी आहे। अल्लाह रब्बुल आलमीन कुरान करीम में मोमिनन जो सिफ़तूं बयान कंदे छा फरमाई, इन्नमल मोमिनूना अल्लज़ीना इज़ा ज़ुकिरल्लाहु वजिलत क़ुलूबुहुम व इज़ा तुलियत अलैहिम आयातुहु ज़ादतहुम ईमानन व अला रब्बिहिम यतवक्कलून। सूरत अनफाल में अल्लाह रब्बुल आलमीन पहले रुकू के अंदर मोमिनन जो सिफ़तूं बयान कंदे फरमाई, बेशक मोमिन उहे आहिनि जॾहिं अल्लाह जो ज़िक्र थींदो आहे उन्हनि जो दिलूं ॾकी वेंदियूं आहिनि। जॾहिं अल्लाह जे क़ुरान जी तिलावत थींदी आहे, अल्लाह जूं आयतूं पढ़ियूं वेंदियूं आहिनि त उन्हनि जो ईमान वधी वेंदो आहे। ॿ अलामतूं, ॿ निशानियूं इहे अल्लाह जे ज़िक्र में उन्हनि जो अल्लाह जो ख़ौफ़ थींदो आहे, उन्हनि जो दिलूं ॾकी वेंदियूं आहिनि। क़ुरान जी तिलावत सां उन्हनि जो ईमान वधी वेंदो आहे। ऐं वॾे में वॾी आहे निशानी वाला रब्बी
अल्लाह ते तवक्कल ऐं भरोसो रखंदा आहिनि। या मोमिन जी निशानी आहे, मुस्लमान जी निशानी आहे। पूरे कुरान के ॾिसो, कंहिं आयत में कुतुब अहादीस सभिनी हदीसुनि खे पढ़ो, कंहिं बि हदीस में इहो न आहे त अल्लाह खां सवाइ वरी अल्लाह सां गॾु ॿिए में बि यकीन कर, ॿिए में बि तवक्कुल कर, ॿिए में भरोसो रख। अल्लाह जी ज़ात ते तवक्कुल भरोसो रखो ऐं इन कलिमात खां पासो कयो जो जेके माण्हू वीचारा या त उहे जाहिलनि खे ख़बर कान्हे का त असां मुस्लमान कीअं था चऊं, असां त हर शइ में यकीन कयो, कख में यकीन कंदो त फ़ाइदो थी वेंदो आहे। ये कलिमात ख़तरनाक आहिनि असांजे ईमान जे लाइ। न न असां इन ॻाल्हि खे सम्झूं। उन खां बाद में क़ुरान करीम में हज़रत मूसा अलैहिस्सलाम जॾहिं पंहिंजी क़ौम खे अर्ज़ मुक़द्दस ॾांहुं वठी पिया वञनि, अल्लाह रब्बुल आलमीन हुकुम कयो। जॾहिं अल्लाह रब्बुल आलमीन मदद कई मूसा ऐं मूसा जी क़ौम जी, फ़िरौन ग़र्क़ थियो। अल्लाह से मूसा अलैहिस्सलाम खे कामयाब कयो। अल्लाह जो हुकुम दियो मूसा अलैहिस्सलाम के पंहिंजी क़ौम खे अर्ज़ मुक़द्दस ॾांहुं वठी वञ। क़ौम नखरा करण लॻी, नकाइण लॻी। हज़रत मूसा अलैहिस्सलाम छा चयो? या क़ौम इन कुंतुम आमनतुम बिल्लाहि फअलैहि तवक्कलू इन कुंतुम मुमिनीन। ऐ मुंहिंजी क़ौम जे तव्हां अल्लाह ते ईमान आंदो आहे, अल्लाह ते तव्हांजो ईमान आहे, तव्हां मुस्लमान आहियो, अल्लाह ते तव्हांजो ईमान आहे त पोइ अल्लाह ते भरोसो रखो। जे मोमिन आहियो निकिरी पोइ अल्लाह जे हुकुम जे मुताबिक़ अर्ज़ मुक़द्दस ॾांहुं हुकुम थियो आहे। अल्लाह जो हुकुम आहे, अल्लाह से मदद करण वारो आहे। अल्लाह ते तवक्कुल कयो। जय अल्लाह फ़िरौन के ग़र्क़ कयो, फ़िरौन जी क़ौम के ग़र्क़ कयो त उन अल्लाह ते भरोसो कयो, अल्लाह जी ज़ात ते। अल्लाह रब्बुल आलमीन कुरान करीम में फरमाए, व मन यत्तक़िल्लाह यजअल लहू मखरजा व यरज़ुक़हु मिन हैसु ला यहतसिब व मन यतवक्कल अलल्लाहि फहुव हस्बुहु। जय तक़वा इख्तियार कई, अल्लाह जो खौफ रखी दिल में, अल्लाह साईं उन्हनि जे लाइ मुसीबतुनि मां निकिरण जो रस्तो बनाईंदो आहे। ऐं जंहिं अल्लाह जो खौफ रखियो, जंहिं तक़वा इख्तियार कई, अल्लाह से उनके रोज़ी उतां खां ॾींदो आहे जो उनखे ख़बर ई न पवंदी। उनजे गुमान में ई न हुयो त मूंखे रोज़ी किथां मिलंदी, मूंखे रिज़्क़ किथां मिलियो। क्यों न पर वमन यतवक्कल अलल्लाहि फहुव हस्बुहु। जंहिं अल्लाह जी ज़ात में तवक्कुल कयो, जंहिं अल्लाह जी ज़ात में यकीन रखियो, पोइ बसि उहो अल्लाह उन जे लाइ काफ़ी आहे। अल्लाह उन जे लाइ काफ़ी आहे। पोइ कंहिं दुनिया जी उनखे ज़रूरत कान्हे का, कंहिं दुनिया वारे जी ज़रूरत कान्हे का, बसि उन जे लाइ अल्लाह काफ़ी आहे। वमन यतवक्कल अलल्लाहि फहुव हस्बुहु। हाफिज़ इब्न क़य्यिम रहमहुल्लाह इन आयत जे तफसीर में लिखनि था त जंहिं बाने जे दिल में अल्लाह ते यकीन आहे, अल्लाह ते तवक्कुल आहे, अल्लाह ते भरोसो आहे, पोइ अल्लाह करीम उन जे लाइ काफ़ी आहे। भले दुनिया हिकिड़े पासे थी वञे, दुनिया जो को बि दुश्मन, को मूज़ी जानवर बि उनखे तकलीफ़ न पहुचाए सघंदो जंहिं अल्लाह ते तवक्कुल कयो, छो त अल्लाह उन जे लाइ काफ़ी आहे। इमाम अहमद बिन हंबल रहमहुल्लाह किताब ज़ुहद के अंदर वहाब बिन मुनब्बा खां ही रिवायत नकल कई आहे त अल्लाह रब्बुल आलमीन अगेन पैगंबरन ते किताब नाज़िल कया। अल्लाह
अल्लाह रब्बुल आलमीन हजरत मूसा अलैहि सलाम के तौरात दिनो, हजरत दाऊद अलैहि सलाम के ज़बूर मिलियो, हजरत ईसा अलैहि सलाम के इंजील मिलियो, उनका सबा इब्राहिम अलैहि सलाम के सहीफा मिलिया। अल्लाह जे तरफा मिलियल किताब, अल्लाह जे तरफा मिलियल सहीफा जेके अल्लाह जे तरफा हुया, उन्हनि किताबनि में एक इबारत हुई, अल्लाह जे तरफा नाज़िल कई वई हुई। इबारत लिखियल हुई त जंहिं बानी अल्लाह ते तवक्कल कयो, जंहिं बानी अल्लाह जी ज़ात में भरोसो कयो, जंहिंजो यकीन अल्लाह जी ज़ात में आ। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो सतन आसमानन ऐं सारिन ज़मीननि जी मखलूकात जमा थी करे उन मुझे बाने जे खिलाफ का रिथा कंदी आ उनके नेस्तो नाबूद करे जमीन पंहिंजे बाने जी मदद कन। आसमान जी मखलूकात ज़मीन जी मखलूकात एक तरफ थी वने, पर अल्लाह जे जेला काफी आ, दुनिया उनके कुछ नथी करे सके। उनका बाद में इहा इबारत लिखियल आ जंहिं बाने जे दिल में अल्लाह ते यकीन नाहे, अल्लाह ते भरोसो नाहे। अल्लाह रब्बुल आलमीन फरमायो अगिल किताबन में ऐं आसमान मां उहे सबब पैदा कन जैसा इनजा हथ कटजी वेंदा, जंहिंमें अल्लाह जो यकीन नाहे, जंहिं जी दिल में अल्लाह ते भरोसो नाहे। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तुंहिंजे पेरनि जे था ज़मीन कढी छॾींदुसि, जंहिंजे दिल में अल्लाह ते यकीन ऐं भरोसो नाहे उन्हनि खे हवाउनि जे हवाले करे छॾींदुसि। ऐं जंहिं अल्लाह ते तवक्कल कयो, जंहिं अल्लाह में यकीन कयो, अल्लाह फरमाए तो सतन आसमान जी मखलूकात छो न हुजे, इन ज़मीन जी मखलूकात छो न हुजे, पर आऊं पंहिंजे बाने खे बचाईंदुसि उन्हनि जे तकलीफ़ुनि खां, उन्हनि जे ईज़ान खां। ऐं यकीन कयो त जंहिं अल्लाह जी ज़ात में तवक्कुल ऐं भरोसो एतमाद क़ाइम कयो ऐं पंहिंजे कलमे जो हक़ अदा कयो, मुसलमानी वारो हक़ अदा कयो, त ही ॾिसो सतन आसमाननि जी मखलूकात पंहिंजी जॻह ते, हिन ज़मीन जी मखलूकात में शयातीन बि आहिनि, जिन्नात बि आहिनि, जानवर बि आहिनि, जीत बि आहिनि, कुझु बि आहे। अल्लाह फरमाए थो जंहिंजे लाइ आऊं काफ़ी आहियां, कुझु बि उनखे दुनिया न करे सघंदी। इहो यकीन हुजणु खपे, इहो भरोसो हुजणु खपे। जिए यकीन भरोसो अल्लाह जो हुकुम हुयो, हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम जो एतमाद यकीन तवक्कल अल्लाह जी ज़ात ते, दुनिया हिकड़े पासे हुई, पूरी कौम हिकड़े पासे हुई, बंदी करे हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम के उछलाइन था बाहर में, बाहर जे हवाले था कर। पर उन वक्त हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम छा चयो, अल्लाह में भरोसो ॾिसो, खौफ ज़िदा ना है, चो त ही जान अल्लाह ॾिनी आहे, अल्लाह जे लाइ कुर्बान आहे। इब्राहिम खलीलुल्लाह जो तो कुर्बानियूं हुयूं। सही बुखारी किताब तफसीर में सैयदना इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हुमा फरमाइन था, ही उहे कलिमात जेके हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम बाजे टाइम ते चया, ही उहे कलिमात जेके मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ग़ज़वा उहद जे मैदान में दुश्मन जे अॻियां चया। हज़रत इब्राहिम खलीलुल्लाह के जरे बाजे हवाले कयो पियो वञे, उछलायो पियो वञे, सारा कबीला, सारियूं क़ौमूं, अज़ीज़ो अकारिब, रिश्तेदार, हत्ता के पीर बि मौजूद आ, सारे जा सारा मुखालिफ बाजे हवाले कन पया। उन वक्त हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम चवे तो सही बुखारी में हदीस आ, अल्लाहुम्मा इन्नका फिस समाई वाहिदुन व अना फिल अर्दि वाहिदुन अअबुदुका हस्बुनल्लाहु व निअमल वकील, हस्बी अल्लाहु व निअमल वकील, हस्बी अल्लाहु व निअमल वकील। बाहर में उछलाए हमारा चादर चढ़े, ऐ मुझे अल्लाह आसमान में तू खालिक मालिक इबादत तुझी कई वने अकेलो है, इन जमीन ते इबादत करण वालो, बानन में अकेलो है इबादत तुझी करण वालो, तू ही मुझो कारसाद, तू ही मुझो मददगार, काफी है मुझे लाए अल्लाह, तू ही कारसाद, हस्बी अल्लाह, मुझे अल्लाह काफिया, अल्लाह काफिया। हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम का आगे में भी पैगंबर है,
अॻ में बि नबी हा इन टाइम ते भला कंहिंजो वसीलो कंहिंजो तुफ़ेल कंहिंजो मुहाबो कंहिं ते तवक्कल यकीन थो कयां फिलाने हज़रत आदम में या ॿिया बि आया नूह अलैहिस्सलाम हुयो ॿिया बि नबी हा न उन वक़्तु इहो यकीन हुजे इहो तवक्कल आहे ऐं अल्लाह तो ते मुंहिंजो भरवसो तूं मुंहिंजे लाइ काफ़ी आहीं बसि तूं मुंहिंजे लाइ काफ़ी आहीं जॾहिं इहे कलिमात चई अल्लाह साईं हुकुम फरमायो या नारु कूनी बरदौ व सलामन अला इब्राहीम दुनिया हिकिड़े पासे हुई मदद अल्लाह कंहिंजी कई जंहिं बाने जो तवक्कुल ऐं भरवसो अल्लाह जी ज़ात थियो ॿियो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेॾी महिल ग़ज़वाए उहुद में टीजारियो वियो ऐं मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कीअं था वञो मुक़ाबले जे लाइ वॾियूं क़ौमूं लातादाद लश्कर जमा थियो आहे तव्हां चंद ॼणा छा मुक़ाबलो कंदव उन वक़्तु नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो हस्बुनल्लाहु व निअमल वकील असांजे लाइ अल्लाह काफ़ी आहे बहितरीन कारसाज़ अल्लाह जी ज़ात आहे अल्लाह जी क़ुरान करीम में फरमायो قال لهم الناس إن الناس قد جمعوا لكم فاخشوهم فزادهم إيمانا وقالوا حسبنا الله ونعم الوكيل ग़ज़वा बदर में जेॾी महिल टीजारो पियो वियो सहाबा किराम के अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जमायत के तव्हां छा करे सघंदव 313 ॼणा होॾा हज़ार जे तादाद कुरैश जो तव्हां छा मुक़ाबलो करे सघंदव हेॾे वॾे तादाद ऐं लश्कर सां डिॼी वञो भॼी वञो पोइते वञो अल्लाह से फरमायो फज़ादहुम ईमाना इहो तई मोमिन होॾा ऊटे जारिन पया वॾो लश्कर ॾेखारिन पया पर अल्लाह फरमाए तो मुंहिंजे ॿारनि जे दिलनि में ईमान वधी वियो ख़ौफ़ जी हालत में इंसान डिॼंदो आहे ॾकंदो आहे पर अल्लाह फरमाए तो मुझे नबी जा सहाबा उहे थव मुझे प्यारे पैगंबर जा असहाब उहे थव जो जेॾी महिल उनके ॾेजारियो वियो फज़ादहुम ईमाना अल्लाह फरमाए तो उन्हनि जो ईमान वधी वियो ईमान मज़बूत थी वियो छा चवण लॻा दुश्मन जे साम्हूं चवण लॻा हस्बुनल्लाहु व निअमल वकील असांजे लाइ अल्लाह काफ़ी आहे बहितरीन कारसाज़ आहे भले तव्हांजो वॾो लश्कर छो न हुजे अल्लाह असांजे लाइ काफ़ी आहे जंहिं अल्लाह ते भरोसो कयो अल्लाह उनजे लाइ काफ़ी आहे अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॾिसो न सहाबा किराम उन वक़्तु छा चवनि हस्बुनल्लाहु व निअमल वकील छा अल्लाह जा रसूल कोन हुया मुझा मुसलमान भाइयों सोचो समझो अल्लाह जा रसूल मौजूद आहिनि गॾु वेठा आहिनि इएं चवनि हा छा कंदो तव्हां अल्लाह जो रसूल जो असां में वेठो आहे कुरान तो गवाही ॾे अल्लाह जो रसूल मौजूद आहे सहाबा जो ईमान अल्लाह से बयान कयो आहे त दुश्मन के छा था चवनि था हस्बुनल्लाहु व निअमल वकील इएं न चयूं हस्बुनल्लाहु व रसूलुहु इएं न चयूं हस्बुनल्लाहु व अलियुहु इएं न चयूं हस्बुनल्लाहु व वलियुहु हालांकि वली भी उते मौजूद आहे हज़रत अली भी उते मौजूद आहे मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौजूद आहे पर अल्लाह फरमाए तो ये तो मोमिन है ये तो ईमान वाला दुश्मन के छाता चवन हस्बुनल्लाहु व निअमल वकील असांजे लाइ अल्लाह काफ़ी आहे बेहतरीन कारसाज़ छो त अल्लाह जे रसूल जो जवाब भी हुआ सहाबा जो जवाब ही हुआ अॼु मुसलमान जो जवाब इहो ई हुजे हर मामले में मुंहिंजो तवक्कुल मुंहिंजो भरोसो मुंहिंजो यकीन अल्लाह जी ज़ात में आहे जीअं उहो ई हुकुम कंदो ईअं ई थी नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन ग़ज़वा ज़ातिर रिक़ा में आहिनि ग़ज़वा ज़ातिर रिक़ा जंहिंजा कई सीरत में नाला अचनि था मशहूर नालो सही बुखारी में इन ग़ज़वा जो इन सफ़र जो ग़ज़वा ज़ातिर रिक़ा अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन नजद इलाइके में विया
उन्हनि शख़्सनि सां जंग जे इरादे सां जेके रस्तनि में वेही माण्हुनि खे फुरींदा हा, फुर लुट कंदा हा, धारा हणंदा हा, मुसाफ़िरनि खे तंग कंदा हा। अल्लाह साईं ग़ज़वा ख़ैबर खां पोइ त हिन दुश्मन जे मथां रोब तारी करे छॾियो। ॿियो हदीस में आहे त इन करे जो अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे इत्ला मिलियो मदीने में हिकिड़ो ताजिर हो नजद इलाइके जो वादी नखल जो हिकु ताजिर मदीने में अची तिजारत कंदो। उन ॾिठो त मदीने वारा कंहिं तयारी में न आहिनि ऐं होॾां नजद इलाइके वारा त मदीने ते हमले जी पूरी तयारी करे चुका आहिनि। उन्हनि इहा ॻाल्हि जो कई त अल्लाह जे रसूल फौरन सहाबा खे तयारु कयो, फरमायूं हलो जे मदीने ते हमलो न कनि असां उते हिननि जो मुक़ाबिलो कंदासीं। तक़रीबन मदीने खां 100 किलोमीटर जे गमो पेश फ़ासिलो आहे। नबी अलैहिस्सलाम निकिरी पिया, 400 सहाबा के रिवायत 800 सहाबा वठी निकिता। उहा ज़ात रिक़ाब जंहिंखे सीरत में ग़ज़वा सलातिल ख़ौफ़ बि चयो वियो आहे। सीरत में जंहिंखे ग़ज़वा अजीब बि चयो वियो आहे, छो त इहा को जंग कान थी। वो खौफ ज़िदा थी विया, घर खाली करे भॼी विया, पहाड़नि ते वेही लिकी ॾिसनि पिया। उन खां बाद में बि न विढ़िया, जंग न थी। अल्लाह से मुसलमाननि जो रोब तारी करे छॾियो। पर इन ग़ज़वा ज़ातिल रिक़ाब में कई अल्लाह जे रसूल जा मोजिज़ा आहिनि, के सहाबा किराम जा वाक़ियात आहिनि, जंहिंजे करे ग़ज़वा अजीब जे नाले सां बि आहे। त ग़ज़वा ज़ातिल रिक़ाब में ही वाक़ियो थियो आहे। अल्लाह ते तवक्कुल, अल्लाह ते भरोसो, अल्लाह के रसूल जो तव्हां ॾिसो। सहाबा किराम फरमाईंदा ही वाक़ियो सही बुखारी के अंदर, सही मुस्लिम में, कुतुबे अहादीस, सीरत रसूल, अल्लाह के रसूल जी सीरत जी हर किताब में ही वाक़ियो आहे। तो जेडी मल पान करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ज़ातिल रिक़ाब में वादी नखल में कबीला नजद में उन वक्त ॾींहं जो केलूला आराम करण जे लाइ पाण सायो तलाश कयूं। सहाबा फरमाइनि था त असां अल्लाह जे रसूल जे लाइ घाटो बण उन जी छांव मुंतखब कई त पाण हिते आराम कनि ऐं असां टिड़ी पकड़ी वेंदासीं। जंहिंखे जिथे न छांव मिलंदी उहो हुते वञी आराम कंदो, छो त दुश्मन बि उते इलाइक़े में मौजूद आहिनि। विढ़नि न पिया पर ॾिसनि पिया। उन वक्त सब सहाबा किराम आराम में हलिया विया, को केॾां को केॾां। अल्लाह जा रसूल वण जे हेठां अकेला आहिनि, सुम्ही रहिया, तलवार पंहिंजी वण में टंगी छॾियो, सुता पिया ऐं होॾां दुश्मननि उन्हनि बतुनि कबाइली जंगजू बि आहिनि। उन्हनि सोचो, पाण में मशवरो कयूं त ही त मौक़ो बेहतरीन हमले जो। गौरस बिन हारिस दुश्मननि में उहो शख्स आहे, चवे थो बस आउं वञा थो, इजो त तव्हां वटि ख़ुशख़बरी थो खणी अचां मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारे में, अल्लाह जे रसूल जे बारे में, ऐं उनखे क़त्ल थो करे अचां। अकेलो वण जे हेठां सुतो पियो आहे, बस ॾिसजो त कीअं थो वञा। सभु निज में पिया। सही बुखारी में हदीस अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिनके तलाश में निकतो आ गौरस बिन हारिस पंहिंजी कौम के इंतजार में रहा आयो त इजो दुआ मचा ॾिसजो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हाणे न रहंदो। बेहतरीन असांखे मौक़ो मिलियो आहे। लिकंदे लिकंदे पहुंची वियो। अल्लाह जा रसूल निंद जी हालत में सुता पिया आहिनि। अल्लाह जे रसूल जी तलवार वण में टंगी पई आहे। उहा तलवार खणी करे अल्लाह जे रसूल जे मथां उहा तलवार मियान मां कढे थो ऐं तलवार खणी उन वक़्तु अल्लाह जे रसूल जे मथां बि पर जाॻाए थो। छो? वल्लाहु यासिमुका मिनन नास। अल्लाह फरमाए तू प्यारा पैगंबर, तुझे हिफाजत जी जिम्मेदारी मो अल्लाह खणी आहे। अल्लाह जे रसूल के जाॻाए छा थो चवे, माना जे चैलेंज कजे न, कंहिंखे सॾे मारजे ऐं उन ते हमलो कजे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां तलवार खणी बीठो आहे। चवे तो या मोहम्मद मैं यमनउका मिन्नी, अरे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अज दी तो के मुखा केर बचाइंदो। इजात तलवार तुझे मथा अचई तो धक लगंदी तलवार तुझे मथा। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि
वसल्लम जवाब दिनो छा जवाब दिनो यो एतमाद यो यकीन यो भरवसो अल्लाह जी जात में नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने कहा पूछे तो मैयम न होगा मिन्नी केर बचाए दो तो के न मुझी तलवार का अल्लाह के रसूल एक ही जवाब दिनो फरमायो अल्लाह सोचीन मुझावे बाहर जेके अल्लाह के चले अल्लाह के रसूल के इधर सलीम था मदद कर या रसूल अल्लाह उन्हनि के सोचण खपे अल्लाह जा रसूल ज्यादा चवन तलवार दुश्मन जी मथा है पान फरमाया अल्लाह ही उहे अल्फाज अल्लाह जी सिफता हदीस में जेको पान फरमाया अल्लाह उन वक्त गौरस बिन हारिस ठड़की वयो हथन मां तलवार किरी पई जमीन ते वेही रहियो खौफ तारी थी वयो गोया के साह निकलण वारो अल्लाह जे रसूल उन जी तलवार पंजी तलवार उन खां फुरिया तलवार खणी अल्लाह जे रसूल उन जे मथा तलवार उलावे करे फरमायो मयम नौ का मिन यौम दे खबर अज तोखे केर बचाइनो मुखा वो तो काफर हो न उनके अल्लाह ते तवक्कुल हो ही कोन अल्लाह ते भरोसो हुयो ही कोन चादो चवे साह तो वने डके पयो पाण फरमायो तू बुधा तो के केर बचाइंदो मुखा चवे तो ए मोहम्मद मैं तू कही ऐ मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐ मोहम्मद तू शफीक आई ऐ मोहम्मद तू रहमत आई ऐ मोहम्मद तू मुहसिन आई ऐ मोहम्मद तू दरगुजर करने वालो ऐ मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सब कुछ तो में अखलाक का मेहरबानी कर माफ कर गलती थी वही मैं तू भी अल्लाह के रसूल मुझे माफ कर अल्लाह जे रसूल छा फरमायो जेडी मन हुन जे तो के मुका केर बचायो पण फरमायो अल्लाह तलवार हाथ मां करी पई यो अल्लाह ते यकीन अल्लाह ते भरोसो जे जो भरोसो अल्लाह जी जात में दुनिया जी का मखलूकात उन के तकलीफ न दई सकंदी असा इत्मीनान करे त दिसू यकीन करे दिसू अल्लाह जी जात में अल्लाह जे रसूल के मिनतो कई त तू ही मुके छे बचाइंदे बस तुझे हथ में है तुझी बंदिया मारे शरी अल्लाह रब्बुल आलमीन कुरान करीम में फरमाए थे इन्नल्लाह युदाफिउ अनिल लज़ीना आमनू इन्नल्लाह ला युहिब्बु कुल्ला खव्वानिन कफूरा इन्नल्लाह युदाफिउ अनिल लज़ीना आमनू बेशक अल्लाह करीम उन जी हिफाजत तो करे उन मोमिनन जी उन बानन जी जे जो भरोसो अल्लाह जी जात में आ जिन जो ईमान पुख्तो आ जिन जे दिल में तौहीद अल्लाह सा जिंदगी शिरक न था कन अल्लाह उन जी मदद तो करे उन जी हिफाजत तो करे उन जो दिफा तो करे ऐ बेशक अल्लाह सही कहे वो खाइन ना शुक्र ही काफिर सा मोहब्बत न कंदो आ अल्लाह से जी मदद मोमिन सा हुंदी आ अल्लाह जी मदद काफिर सा न हुंदी अल्लाह से मोमिन के बचाइंदो बी जगह ते फरमाई कुल युसीबना इल्ला मा कतबल्लाहु लना हुवा मौलाना व अलल्लाहि फलयतवक्कलिल मुमिनून ऐ मुझे प्यारा पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुम जाओ ऐलान कर कुल युसीबना इल्ला मा कतबल्लाहु लना जे की कुछ मुझे अल्लाह मुझे नसीब में लिखियो आ वो ही थी दो जे को अल्लाह से मुझे तकदीर में लिखियो आ उनके कोई खत्म न तो करे सके जे को मुझे नसीब में लिखेला अल्लाह जे तरफा लिखेला वो ही थी दो मोमिनन के गुरजे त अल्लाह ते यकीन कर अल्लाह ते भरोसो कन कुल युसीबना इल्ला मा कतबल्लाहु लना हुवा मौलाना ऐ मुझे पहला पैगंबर तुम चाहो तो वो ही अल्लाह वसा जो मौला है अल्लाह असा जो मौला है उन्हें जेके असा जा नसीब लिखिया है जिंदगी सारी बीमारी लिखी तस त कोई उनके खत्म न तो करे सके न के को इलाज लगी सकंदो न कह जो दम या को पीणो असर करे सकंदो जे जेला अल्लाह से लिखी छदिया आई जे जेला अल्लाह जे तरफा शिफा लिखेला उनके ही शिफा मिले थी
कुल युसीबना इल्ला मा कतबल्लाहु लना व मौलाना व अलल्लाहि फलयतवक्कलिल मुमिनून। ऐं अल्लाह ताला ते मोमिन भरोसो कन। मोमिनन के घुर्जे अल्लाह के भरोसो कर, अल्लाह की जात में यकीन रखन। तो नबी अलैहिस्सलाम के मिन्नतों करने लगो, ऐ मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तू ही मोहसिन आई, तू ही शफीक आई, तू ही रहमतिल आई। मुका गलती त थिया, हाने तुझे हथ में आया, जे माफ करी त तुझी मर्जी आ। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सही बुखारी जा अल्फाज सहाबा किराम के सदे वरतों घुराए वरतों सारा अची वया। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, ॾिसो हिन जी हालत, ज़मीन ते वेठो आहे, थड़की रहियो आहे। पाण फरमायो, आयो मुंहिंजी तलवार खई, ऐं त आराम में हुयसि, मूंखे जाॻाए करे न चयो, ऐं मोहम्मद मूंखां तोखे केरु बचाईंदो? मूं चयो अल्लाह। उन वक़्ति ज़मीन ते किरियो पियो आहे, वेठो आहे। पाण फरमायो, मूं तोखे माफ़ कयो। ठीक है, पर माफ हुई खां अॻु में अल्लाह जे रसूल फरमायो, अतशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अन्नी रसूलुल्लाह। ऐ गौरस बिन हारिस, छा भला तू शाहिदी दी तो अल्लाह का सिवा कोई माबूद ना है, अल्लाह अकेलो आहे, उन जो कोई शरीक ना है। ऐं अल्लाह जो रसूल आया या गवाही दी तो चवे तो ऐ मोहम्मद या गवाही त न थो दियां, इहो इकरार त न थो करे सघां, पर हिकड़ी ॻाल्हि जो वाइदो थो कया त सारी जिंदगी आने तो सामने फिरंदुसि, कॾहिं तुंहिंजी बेअदबी न कंदुसि, कॾहिं तुंहिंजे मुक़ाबले जे लाइ साम्हूं न ईंदुसि, कॾहिं दुश्मननि सां मिली करे, हत्ता के मुंहिंजे क़ौम ऐं क़बीले जा छो न हुजनि, उन्हनि सां बि गॾु मिली करे बि कॾहिं तोसां न विढ़ंदुसि। इहो आऊं ज़िंदगी जो वाइदो थो करे वञा। अल्लाह जे रसूल फरमायो, तोखे इजाज़त आहे, हलियो वञ। होॾां क़ौम इंतज़ार में आई जो त गौरत बिन हारिस नऊज़ बिल्लाह मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी गर्दन उॾारे थो अचे, इन इंतजार में बैठा है। गौरत बिन हारिस पहुंची वियो आहे, सारे जा सारा डोड़ी आया, कबीले नजद जा, चवण लगा, ऐ गौरस दे ख़बर भला छा थियो, पंहिंजो कम पूरो करे आए या न? तीछा जो कम तव्हांखे ख़बर आहे न, काइनात जे आला मक़ाम वारे शख्सियत खां आऊं थी आयो आहियां, मूंखे त इहो फ़ाइदो थियो जो उन जी आऊं ज़ियारत बि करे आयो आहियां। ॿी ॻाल्हि मूंखां न पुछो, साल थो वञेसि, चवे तो अहिड़ी ज़ात खां, अहिड़े शख़्स खां थी आयो आहियां जेको इन सारी दुनिया में इन जहिड़ो को आला अखलाक में ना है, इन जहिड़ो को अमीन ना है, इन जहिड़ो को बेहतरीन अखलाक जो मालिक रहम दिल ना है। अल्लाह के रसूल जो तवक्कुल ऐं भरोसो ऐं अल्लाह की ज़ात में ॾिसो। उन खां पोइ नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन सुनन नबी दाऊद में हदीस आहे, पाण सहाबा खे फरमायो, आइंदा ईअं न कजो, छो त को किथे सुतो पियो आहे, को किथे आहे, को वण साए में। पाण फरमायो, अॼु खां बाद में कॾहिं बि हिक ॿिए खां एतिरो जुदा न थी जाओ। अल्लाह साईं त हिफ़ाज़त कई, अल्लाह साईं बचायो, पर कॾहिं ईअं थी सघे थो, पाण फरमायो, इहो तव्हांजो परे परे जुदा थी वञनि, इहो शैतानी अमल आहे, छो त शैतान दुश्मननि जे दिलनि में इहे ॻाल्हियूं थो पैदा करे त वञो इहो अकेलो आहे, इन ते हमलो कयो, तव्हांजो कॾहिं नुक़सान बि थी सघे पियो। पाण फरमायो, हिक ॿिए खां जुदा न थी जाओ, जुदा न थी जाओ। तॾहिं त पाण फरमायूं, जमायत खे लाज़मी पकड़ियो, जमायत खां जुदा न थियो। जेका हक़ वारी जमायत हुजे, कुरान ऐं सुन्नत ते अमल करण वारी जमायत हुजे, कुरान ऐं हदीस ते अमल करण वारी जमायत, अल्लाह जे रसूल फरमायो, जमायत खे पकड़े चंबड़ी वञो, जमायत खां जुदा न थियो। ऐं ॿियो नंबर त इन मां अल्लाह के रसूल के फरमान मां इहो बि साबित थियो, जीअं न पाण फरमायूं त जमायत सां नमाज़ अदा कयो। पाण फरमायूं ईअं शैतान हिकिड़े इंसान जेको जमायत खां जुदा थींदो आहे, उहो शैतान ईअं उन ते हमलो कंदो आहे, जीअं बकरियुनि जे धण मां हिकिड़ी बकरी खे बग़ैर जुदा ॾिसंदो उन ते हमलो कंदो। पाण फरमायूं, जमायत खे लाज़मी पकड़ियो, अमीर जी इताअत कयो। इन लिहाज सां पाण फरमायूं त अॼु खां बाद में एतिरो जुदा जुदा थी परे परे न वञिजो। सुनन नबी दाऊद में हदीस आहे, सहाबा किराम वाली अल्लाह जे रसूल जे फरमान ते एतिरो त अमल करे ॾेखारियो
इताअत इत्तिबा सां सहाबा खां सिखूं। एतिरो त इन्हनि टाइमनि ते वरी गॾु वेहंदा हुआ, भले जॻह कुशादी हुजे, पर अल्लाह जे रसूल जे फरमान में त अहिड़े सफ़र में, ग़ज़वात में, जंग जी हालत में, दुश्मन जे खतरे में, कंहिं बि खतरे में एतिरो परे परे न थी वञो, करीब करीब हुजो, हिक ॿिए जे आवाज़ खे ॿुधी सघो, हिक ॿिए खे ॾिसी सघो, हिक ॿिए खे पहरो ॾेई सघो। पाण फरमायो वेझा हुजिजो। साहबा फरमाइनि था उन खां बाद में एतिरो त वेझा वेंदा, अगरि उन्हनि जे मथां चादर ढकी वञे न त उहो चादर मां को ॿाहिरि न निकितल हूंदो। अल्लाह जे रसूल जो फरमान ॿुधी ही त मर्द हा, पर अल्लाह जे रसूल जे वक़्त में सहाबियात, इमाम अबू दाऊद रहमहुल्लाह ये हदीस नकुल कई आहे त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जे वक़्त में औरतुन अल्लाह जे रसूल जी इताअत इत्तिबा कीअं कई। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मस्जिद नबवी खां ॿाहिरि निकिता, ॾिठूं त मर्द ऐं औरतूं हिकिड़े रस्ते मां वञनि पिया, पर औरतूं रस्तनि जे विचां वञनि पियूं। यानी इहो ख़्यालु न को साइड वठूं, पासो वठूं, न विच रस्ते मां औरतूं वञनि पियूं, मर्द बि वञनि पिया। अल्लाह जे रसूल औरतुनि जी जमायत खे पाण ख़बरदार कयूं। पाण फरमायूं ऐं औरतुनि जी जमायत, कॾहिं बि रस्ते मां तव्हांजो गुज़र थिए त रस्ते जे विचां न वञो, रस्ते जो विच न वठो, साइडुनि खां पासनि खां हलो। साहबा किराम फरमाईंदा इन हुक्म खां बाद में जॾहिं अल्लाह जे रसूल औरतुनि खे ॿुधायो त तव्हां औरतूं आहियो, ज़ाइफ़ा आहियो, इन करे ख़्यालु कयो, विच रस्ता छॾियो, मर्द अचनि वञनि पिया, तव्हां रस्तो हिकिड़ो पर्दे जी बि सूरत आहे, तव्हां रस्ते जी साइड मां हलो। साहबा फरमाईंदा उन खां बाद में भले रस्ता केॾा वेकरा हूंदा हा, मैदान हूंदा हा, पर मुसलमाननि जूं औरतूं, सहाबा किराम जूं औरतूं जेॾी महिल गुज़रंदियूं हुयूं न त उन्हनि जे जिस्म जा कपिड़ा यानी चादरूं बि दीवारुनि में अटकी पवंदियूं हुयूं। हेॾा रस्ता कुशादा न, अल्लाह जे रसूल फरमायो आहे त रस्तनि जे साइडुनि खां हलो, एतिरो पासो वठंदियूं। अल्लाह ते तवक्कुल, अल्लाह ते भरवसो, अल्लाह ते यकीन अल्लाह जे रसूल खां सिखूं, अल्लाह जे रसूल जी सीरत मां जंहिंजो असांखे हुकुम आहे, अल्लाह जे रसूल जे सहाबा जी सीरत मां सिखूं त उन्हनि इताअत कीअं कई, अल्लाह जी ज़ात में उन्हनि जो भरवसो यकीन कीअं हुयो। ये मुख़्तसर टाइम छो त मूंखां बाद में अल्हम्दुलिल्लाह असांजो तमामु एक फजीलत शेख आलिम दीन मौजूद आहे हिते इंशाअल्लाह हाफिज़ साहब जंहिंजो खिताब थियणो आहे, ही ना चीज़ शागिर्द जंहिं थोरो घणो क़ुरान हदीस मां बयानु कयो, अल्लाह से मूंखे तव्हांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह रब्बुल आलमीन असांखे पंहिंजे अक़ीदे जी सम्झ ॾे, अल्लाह से असांजे दिलि में तौहीद खे मज़बूत करे, ईमान खे मज़बूत करे, हिकु अल्लाह जी ज़ात में तवक्कुल ऐं भरोसो यकीन रखूं। व आख़िर दावाना।